कथा सुणाऊं रामदेव जी ने बी जगह हूं। हाँ। जी जगह हूं रामदेव जी महाराज भेरू राक्षस ने मार। अच्छा। और कई भगतां री समस्या दूर करी। अच्छा। कई रा दुख दूर करया। करया। चलता फिरता जागरण सत्संग करी। या। बाद में रामदेव जी महाराज बोल्या, हर बूझी सूं ज्यादा मिलता वे। अच्छा, प्रेम ज्यादा यो बंग। अरे। हरबू जी ने कियो, हरबू। या। अब मैं म्हाको काम पूरो कर दियो। ए बाबा। तो मैं तो भाई जठूं आया जठे जाणू पड़ी। या। समाधि लेवा। लेसे। समाधि की बात कहता ही हरबू जी मना कर दियो। या। कि भगवान, आपने बोलणो तो नहीं चाहिए। या, या। पण आप समाधि री बात कह रहे हो। हाँ। आ थांसूं पार पड़े कोनी। या कोई खेल देख्यो हो तो यार। थाने मालूम है ने? हाँ। जमीन में समाधि हुवे। या। रामदेव जी महाराज कियो, या ही तो बात है कि। वाह, वाह। तो हरबू जी देख र कहवे है। हाँ। हे भगवान, दिन आथ्यां बिन रेवे। या। तो थांसूं मैं मिल्यां बिन रहूं। रहूं। और म्हारो तो कियो जीवड़ो कियो करे कोई नहीं। नहीं। हाँ, मोसिया है भाई, आ तो जन, आ तो है ही। मैं आपने कहूं कोनी भाई, समाधि ले लो, म्हारी तो राय कोनी है। कोनी। आ तो प्रेम है। भगवान कियो रे देख भाई, या घड़ी पुल तो आयगी। आयगी। टेम तो आयगी भाई। अर आ चीके कोनी। कोनी चीके। तो कियो, ज्यादा नजदीक आयगी के? हाँ। रामदेव जी महाराज कियो रे, अब तो कोई दिन 2-3 दिन ही बीते है। या थोड़ो ये टाइम है। हरबू जी कियो। हाँ। के मैया देख लो। हाँ। पूरो सोऊं ही कोनी अब। या। सुबह जल्दी जगा लेऊं थाने। हाँ। और ओ जको मंडाण हुसी ओ तो दिन में ही तो हुसी के। जाओ। आ तो आज कोनी कोई रात न करो। हाँ। रामदेव जी महाराज कियो भाई तू जाणे। हाँ। मैं तो तने कह दी। जाओ। तो भगवान देखो एक ऐसी लीला रचावे। हाँ। समाधि ली तो बिणजारो भी बठे ई हो। हाँ, हाँ। बिणजारो हाथ जोड़ न कियो कि हे बाबा, हाँ। मैं तो चलतो फिरतो कियो गुजारो करूं। अच्छा। एक जगह कोई स्थान तो बणा कोनी सकूं। या। हाँ, सही है। पण मैं भी आपरो भगत हूं, सेवा करबो चाहूं। या। हाँ, तो मने भी कोई सेवा दियो। थे तो समाधि ले रहे हो। मने कांई आसरी बात है। हाँ। कियो तने केबो है, जठे ही तू डालो देवे के। ए बाबा। जरा कियो गूगल धूप चढ़ातो रीजे। बोलिए गौ माता की जय। तो बिणजारो हाँ। एक दिन धूप खेयो, 2 दिन धूप खेयो। खेयो। और तीसरो सूरज उग्यो। या। अरे हरबू जी ने सपनो आयो भी समाधि को। अच्छा। अच्छा। जो भाई सपनो आयो। समाधि के मायने बैठे है। या। और गुलाल बरसा दी। या। और जय जयकार लगा दी। वाह, वाह। हरबू जी उठता ही मन में विचार करियो, सपनो कियां आयो आज इनको। या। तो कांई हरबू जी घोड़ो ले निकले। वाह, अरे वाह। कांई अमर बात बणाई, कांई राम सवाई सुणे। सुणे सा। बोलिए गौ माता की जय। ये माता। बाबे री जाओ। आहा। हो भारत भरे आयो रे बिणजारो, हे जी जियो जियो। हे हरे भारत भरे आयो बिणजारो, हे जी भाई जियो। खबरी ल्याए उतारी रे चंदन चौक के मां। ओ सांझ पड़ी कंवर जी ने ब्याया, हे जी जी ओ जी, हे। हाँ, लाई उतारी चंदन चौक के माई, सांझ पड़्या कंवर जी ने ब्याया, हे जी भाई जो, हे। ओ, केवे धणियों ने भोगूं गले धूप, केवे हरभू ठाकर रे सुणो रे बिणजारा, हे जी जी जी, हे। ओ, केवे धणियों ने भोगूं गले धूप, केवे बिणजारो दादा, ए जी भाई जो, ए। यहो। या, या। या। ओ सिमरे जका गोसाई वो महाराज, ओहो, जुगां रे जुगां में ये सायल थांकी सांची, ए जी जी जी, ए। आ, सिमरे जका गोसाई वो महाराज, जुगां जुगां में बाबा सायल सांची, ए जी भाई जो। भला क्यों? भला नाम भगवान कोई रियो। क्या क्यों? हाँ, या सीख रियो। हुंकारा देबाळा नर जुगा जुग जीवो। बोलिए गौ माता। जद वो बिणजारो जय हो। उन्हों धूप चढ़ायो। वाह वाह। और बुनो हरभू जी आयगा। या। आया। हरभू जी आर बी बिणजारा ने देख्यो, अरे भगवान, हाँ, हाँ। इने तो आपां सदा ही देखां। हाँ। पण बार 2-3 दिन पहली इने धूप केता कदे ही कोनी देख्यो। ओ कोनी देख्यो। ओ अब कई कोई सेवा ढाबी है मटो। हाँ। तो आपणे धके आय गयो तो क्यो देखां बूझ ल्यां कुण को धूप केवे है। या। बूझां तो सरी। केवे धणियां ने गूं गळ धूप, केवे हरभू ठाकर सुणो बिणजारा, सुणो म्हारा समाचार। जाओ, जाओ। कुण देव कहीजे, कुण ने केवे तू गूं गळ धूप? या। अबे वो बिणजारो भी आ बात सुणता ही अचरज में पड़गो। या। क्यों? ए भी मेळा के मायने हा कोनी की कस्या? या। ये तो भाई आ के। ए बाबा। आने ध्यान कोनी कि भाई रामदेव जी महाराज पर्दो लिए। हाँ। हरभू जी थाने ठा तो है ही के। हाँ। हरभू जी क्यो तू बतावे जकी जल्दी कर। या। क्यो थांका ही परिवार में है। अच्छा। अर बां धणियां को मैं धूप केवूं। वाह, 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 वाह। तो हरभू जी क्यो तू नाम ही खोल दे। हाँ, या। बण्या रो, बण्या रो। छठो दिहाड़ो डाली बाई ने जा। हे पड़दे हुया प्रथमी का राजा, ओ जी जी जी। हाँ, छठो दिहाड़ो बाई डाला ने जाय, पड़दे हुया रे पृथ्वी का राजा। ए जी। वाह भाई रामनिवास जी, धन्यवाद है भाई। ओ जी। तो पड़दे हुया श्री द्वारका रा नाथ, बीरां की दुआई, ए झूठ कोनी बोलां, हे जी जी जी, हे। ओ, पड़दे हुया हे द्वारका रा नाथ, बीरां की दुआई, अरे कूड़ कोनी बोलां, हे जी। हे, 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 जी। बोलिए गौ माता। सच्चिदानंद भगवान की जय। बैठोड़ी राम सबै की जय हो। कहवे बिणजारो सुणो हरबू ठाकर। हाँ। सुण ल्यो म्हारा समाचार। वाह, वाह। 3 दिन कंवर जी ने होगा, 6 दिन डाली बाई ने जाए। जय हो। 3 दिन और 6 दिन को नाम लियो। या। हरबू जी कियो, अबके मत ले लीजे वो नाम तू। या। पहली तो आ सोच के दिन कुण का हुवे है। हाँ। सोच तू। बिणजारो कियो, दिन तो जका का हुवे है। हाँ। जका पछे धरती पर नहीं रेवे। हाँ, तो कियो हरबू जी कियो, आ ई तो बात है के। या। अब म्हारा परिवार में रामदेव जी महाराज का तू यान का नाम लेवे है। हाँ, शर्म आबा की बात है तने। आ कह दी तू। अजी कियो हरबू जी। या। थे दुखी हो मने ठा है। या। अर दुखी सगळा ही हाँ। या। पण अब समाधि ले ली जरा करां कांई? या। हाँ, बात तो टेम आएगी नेड़ी, कांई करां। फेर बे हरबू जी देख कर कियो रे, और झूठो बोले तू। या। तू आ तो कहवे ही मत भाई, समाधि ले ली। या। कियो क्यों? हाँ। कियो तू 3 दिन की मत कह। या। कोई घंटा खांड की बात हो तो मने कह। हाँ। अरे मैं उठतो ही थारे कने आयो हूँ। जाओ। अरे काले रामदेव जी महाराज म्हारे मौसिया भाई है। ए वाह वाह। बांसूं मैं मिल्यो हूँ। या। और मैं डेली मिलूं। या। रोज मिलूं बांसूं। अरे। जद वा बात बिणजारा के कोनी आई समझ में। या माथो हो गयो खराब है। हैं? माथो हो गयो खराब है। अरे कियो आ तो बात कियो बेजा फंस गई। या। आपां आपणी आंख्यां हूँ देखी हाँ। देखी। हाँ। और आपां ने आशीर्वाद दियो है, सेवा बोलाई है। अरे, अरे। अरे बीने 3 दिन हुगा बात ने। वाह, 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 वाह। केवे आंख्यां देखी परशुराम जी कदे न झूठी होय। अरे, अरे। लेकिन आ तो हो री है झूठी। देखो। या। डटा डटी। जे वे, हाँ। तो आपणी देखीड़ी बात है, लगा दियो बाजी कियो दिखी जाई। या। हे हरबू जी। हाँ। भले ही थे क्यूं ही को भले ही। हाँ। पर बांने तो कियो 3 दिन होगा। हो गया बांने तो। खैर, मैं जदी मानूं। हाँ। के बांने अब म्हारूं मिलावो थे अठे। जणा जाणूं मैं। जणा मानूं के वास्तव में धरती पर है बे। या। बाकी तो कोनी मानूं कियो मैं। जाओ। हरबू जी कियो जो तू एक काम करे। हाँ। तू तो दिन को इंतजार करे। हाँ, वेट कर थोड़ो। दिन आत्यां पहली पहली कियो तने मिलाय देसूं। तो कांई हरबू जी घोड़ो सिणगारे। हाँ। अर कांई जूनी जाळियां में जावे। अरे। तो कांई अमर बात बण जावे, कांई राम सभाई। सुणे। बोलिए गौ माता। जाय पूग्या पूंग पलाणे पड़्या रे पत मार्ग। भाई ओ भाई। ने चिड़कली माला आली पर बैठी। बैठी। हरभू जी मन में करे वो विचार, दाई दाई उठ जीवणी आजा। दाई दाई उठ जीवणी आजा। दाई दाई उठ ओ जीवणी आजा। सुणा मिलेला महाराज एक बार, मिलियोड़ा पीर भेंट कुण करसी। अरे। बोलो अजमल घर अवतार की जय हो। पूंग पलाण पड़्या पत मारग जाय पूग्या मालाली जाल। जाल। हरभू जी बठे से सदा मिलता और मालाली जाल बोलता बी जगह ने, जी जगह हरभू जी पाछा गया है। वाह वाह। सोन चिड़कली मालाली पर बैठी, हरभू जी मन में करे विचार। बठे भगवान तो कोनी मिल्या। हाँ। और बी जाल के मायने एक सोन चिड़ी जरूर है बैठी। बैठी। हरभू जी, हाँ, बी सोन चिड़ी ने कहे, ए सोन चिड़ी, अगर आज का दिन में भगवान मिले, हाँ, तो क्यों सुण तो दे कम से कम। या। तू डायें बांडे बैठी है, जीवणी आजा। आजा, आजा। जो मने आस तो बंधे के भाई म्हारी बातड़ी तो रह जाई। या। नहीं क्यों आज तो मैं तो बिणजारा के सामने झूठो होगो। या इंसल्ट होसी। बात कहता टेम कोनी लागी। अरे, अरे। और सोन चिड़ी जीवणे बांडा आता कोई वक्त कोनी लागी। या बैठगी खंदार। हरभू जी ने पूरो विश्वास होगो। हुयो कॉन्फिडेंस। कि देख एक दुनिया। या। सपा हदर बात बणा देवे। या। क्यों आपां काले मिल्या या? मिल्या, मिल्या। अर आज और मिलसी। या। बिणजारो कह दी 3 दिन की के समाधि ले ली। वाह, वाह। कुछ टाइम बीती। अरे, अरे। काई भगवान दर्शन देवे, काई राम सा भाई। सुरेश। बोलिए गौ माता की जय हो। ए जूनी जूनी डाळ्यां मांई भालो रे भड़कियो, ए जी, जी, ओ जी, जी। अरे रामा, जूनी जूनी डाळ्यां मांई भालो रे भड़कियो, ए जी भाई जो। आए मेल्या वो महाराज कंवार, मेलाली जाळ्यां में मौसी वो आया मिलगा। ओ जी, जी, जी। आए, आए मिल्या महाराज कंवार, मेलाली जाळ्यां में मौसी आया मिलगा। ए जी भाई जो। ओ, अमल धणी वो दोन्यूं रे करी मनवार। ओ, जाजम डाळ बैठा रे जुगत करे। ए जी, जी, जी। अरे वाह भाई लालो। अमल धणी वो करी वो मनवार। मोती को चूर मिठाया। या। ऐ मिसरी को भाव ए बतायो रे महाराज, मिलियोड़ा देव मेट कुण करसी, ए जी, जी, ओ जी। हाँ, मिसरी को भाव बतायो नी महाराज, मिलियोड़ा पीर। सतगुरु भगवान की जय हो। जूनी जूनी जाळियां में भालो भळकियो, आय मिल्या महाराज कुंवार। मेळाळी जाळियां में मोसिया मिलगा, अमल तणी करी मनवार। जाजम ढाळ जुगत करे बैठ्या, अर मिश्री को भाव बटायो महाराज। वाह, वाह। कुछ देर होता ही रामदेव जी महाराज पाछा सेंदे ही हरभू जी सूं और मिलगा। वाह, वाह। अर बात होगी तीसरा दिन की। या। समाधि लिया ने। हरभू जी ज्ञान ध्यान की बातां करता रिया, करता रिया। ए बाबा। भगवान रामदेव जी महाराज। हाँ। कियो ले हरभू। या। अब आपणो तो कियो सदा को काम है। ए बाबा। हाँ भाया। काल और मिलस्यां। ए बाबा। और कियो अब तू भी रमे। हाँ। और मैं भी कियो म्हारो घोड़ो घुमाऊं कियो। या। वाह, वाह। हरभू जी मन में विचार करियो, आज आपां अवसर चूकगा ने, या। तो पाछो वो बिणजारो कद मिलेलो, काई होवेलो। काई में पाछो। आज तो पहलो काम ओ ही करो, बीं बिणजारा कने ले चालो आने। या। जो आ झूठी बात है, हाँ। जिको तो निरणो निकले के। बाबा, बाबा। और तो बंद कर। हरभू जी के महाराज, आज तो लेट जाबो उसी तक को। या। टेम लागी कियो हाल। जाओ। अरे हरभू, टेम काई लागी, कोई विशेष बात है तो कह दे। हाँ, मन में मत रख। हाँ, कबाड़ी बात कहते हो। तो काई हरभू जी कहवे? हाँ। अरे भगवान द्वारकानाथ सुणे रे काई अमर बातां। अरे। अरे। वाह भाई। वाह भाई। आहा। हाय केवे हरभू ठाकर वो सुणो दादा भाई, हे जी, जी, हे। अरे रामा केवे हरभू ठाकर सुणो दादा भाई, हे जी भाई। ओ, आप सुणो म्हारा समाचार। बेटी बात रे बैंग जी में आई, ए जी जी। हाँ। ओ, आप सुणो नी म्हारो रा समाचार, बेटी बेटी बात, ए बैंग जी में आई, ए जी। या। ओहो, पे थोड़ी बात करियो विस्तार। करो, करो। मैं तो सुण्यो रे बाबा पड़े दे होया, ए जी जियो, ए। हाँ, बेटी बात करो विस्तार। मैं तो सुण्या रे बाबो पड़े दे होया, ओ जी भाई जियो। या। ओ जी, पीर जी मिल्या जन बुझारे पसारे, मिलियोड़ो देव मेत कुण करसी, ओ जी जी जी, ए। अजमल घड़ी अवतार की जय। क्यों बाबा? हाँ। बात छोटी कोनी। अच्छा। है जणा तो बोली मोटी है। ए बाबा। बेंगटी गांव है। अच्छा। बेंगटी गांव के मायने एक झूठी अफवाह सुणी आपकी। अच्छा। तो ई वास्ते बाबा बीको शंका दूर करो म्हारी। केवे हरबू ठाकर, सुणो दादा भाई, सुणो म्हारा समाचार। समाचार न्यूज। बेती बेती बात बेंगटी में आई, बेतोड़ी बात करियो विस्तार। विस्तार। मैं सुण्यो धणी म्हारा पड़दे होगा, पड़दे होया महाराज कुंवार। वाह, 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 वाह। रामदेव जी महाराज सोच्यो के ओ तो एक ने एक दिन तो होणो ही हो काम। ठा तो पड़सी। तो हरबू। हाँ। आ थारे है क्यों मोटी बात? म्हारे तो क्यों ना कुछ बात है। ए नॉर्मल है म्हारे लिए तो। सिमरे जगां को साईं महाराज। जुगां जुगां में तेरी सायळ सांची। सांची। तो कांई रामदेव जी महाराज ई बात को जवाब देवे है। हाँ। अर कांई हरबू जी सुणे है। अरे। कांई आगे की वार्ता बणे। अब कई नर साचा, अरे कई तो नर झूठा। बोलिए गौ माता की जय हो। अरे मन के मत वो चाले रे संसार, कई नर साचा हो कई तो नर झूठा। मिलियोड़ा पीर मेच कुण करसी। जोई जोई जावे त्यारे बाबो बेगो आवे। अरे बाबो पापी रे नुगरा से अळगो जावे जियो जियो। घणी घणी खम्मा द्वारिका रा नाथ ने। अरे रोणी रा नाथ ने सांभळो। सांभळो। घणी घणी खम्मा रे द्वारिका रा नाथ ने। मारवाड़ जावे, बीकाणू भी जावे। मारवाड़ जावे बाबा, बीकाणू भी जावे। अरे बाबा हरियाणू पंजाब माळवो जावे जियो। वारी वारी जी रामा पीर धणी ने। हरियाणू पंजाब माळवो जावे जियो। वारी वारी खम्मा म्हारा द्वारका रा नाथ। मैणादे रा लाल थाने घणी वो खम्मा। हाँ, भगतां रा भगवान बाबा घणी खम्मा। भगतां ने प्यारो बाबा घणी खम्मा। बोल अजमल घरी अवतार। बोलिए गौ माता जय हो। की। जय हो। केवे रामा धणी सुण ले हरबू भाई। हाँ। अरे तू सुण ले म्हारा समाचार। समाचार। कई नर झूठा है, कई नर सांचा है। या, या। अरे के मन के मते वो चाले है क्यों संसार। संसार है। वाईफाई। तो केवे? हाँ। वो संसार सागर है। या। तो इके मायने क्यों भाई हरबू कई सांचा भी है, कई झूठा भी है। हाँ, ज्यादा माइंड नहीं लगाणी हम। हरबू जी कियो? हाँ, हाँ। ए महाराज, आप जवाब तो दियो। अच्छा, अच्छा। लेकिन वो जवाब क्यों म्हाली बात में मैच कोनी खाए। या। फर्क पड़ गयो। ई बात में और म्हाली में तो बहुत फर्क है। या, जाचो जचे कोनी। मैं जकी बात बूझी उन्हें, हाँ। इमें है जणा तो पूरा सांचा ही है। वाह, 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 वाह। या पैर धड़ा झूठा ही है। या। हाँ। दोन्यूं बात थोड़ी वही में। जाओ। थे तो यान की बात कह दी। हाँ। जको मान ल्यो जाणी समाधि भी ले सको। हाँ। अर जाणी पाछा भी मिल सको, थे तो यान की बातां करी हो। वाह, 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 वाह। तो रामदेव जी महाराज तो भाई बात की जकी, हुरी जकी। या। क्यों? हाँ। थे तो एक काम करो। अच्छा। म्हारी सागे चालो कियो। अच्छा। जो आपां कासा दूर चालां। हाँ। अर बी बिणजारा कन चाल र कियो, मैं भी 2 मिनट बात करूं। वाह, वाह। वो कियो है के समाधि ले ली। अच्छा। अर मैं बीने कियो समाधि ली कोनी। या। तो ई बात की सांच झूठ बठे हुसी। वाह, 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 वाह। रामदेव जी महाराज सोचो, अब कांई करां? या। तो हरभू, हाँ। मैं आऊं। अच्छा। अर तू चालतो हुई। या। बोलो रामाधणी की जय हो। अरे थे तो चालो हरभू रुणीचा के ताई। अरे मैं आऊंला थारी लारूं लारे। वाह भाई। ओ, थे चालो हरभू रुणीचा के, रुणीचा के, रुणीचा के माई। या। बण्या राखो, बण्या राखो बाबू। अरे मैं आऊं रे थारी लारूं लारे, मंगर बच्चे रा संभाल कर आऊं। या। अरे बाबा। ज्यादा नहीं यार। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो बेगो आवे। पापी नुगरा से अळगो जावे जियो, वारी वारी वो रामा पीरी में। बोलिए गौ माता। बात रामदेव जी रुकबा की जरूर करे। या। हरभू जी बात को अनुमान लगायो। अच्छा। कियो आपां ने कियो ही हो कि भाई समाधि लेऊं। अच्छा। अर ज्यादा दिन कोनी, कियो नजदीक ही आयगी समय। अच्छा, अच्छा। हो सके। हाँ। कोई घंटा खांड को टाइम मिल्यो है। हाँ। जरा कियो अबका आपां रुणीचे तो गया कोनी। वाह, वाह। जो मेन है अजमाल जी की जगह, बी जगह कियो अबके 2-3 दिन में पूग्या कोनी। हाँ। अर ओ कोई खेलो खेल्यो है। या। हाँ। या। तो घंटो खांड तो कियो कोई समाधि में रियो है। आज ईदू पाए फेरी को। और अब कियो जूनी जालियां के मायने अठीने आसपास में घूमे। या। ई बात को ओ अनुमान है। वाह, वाह। अगर सांचा हुता, या। तो आपणी सागे चालबा इनकार कोनी हुता। जाओ, जाओ। लेकिन आपां भी लार कोनी छोड़ां। या। बात तो इत्ती है के, हाँ। के केबा केबा को फर्क है। या। आपां इयां केवां का ने के भाई बिणजारा कन चालां, जणा कोनी चाले। जणा कोनी जाए। आने कोई दूसरा तरीका हूँ। हाँ, स्कीम काढो कोई। बात कहूँ। या। जो जाणिए आपणी सागे चाल सके। जाओ। तो काई बिणजारो? हाँ। हरभू जी एक बात केवे बाबा, कोई बात कोनी। अच्छा, अच्छा। थाके समझ में आवे के? हाँ। जणाड़े उड़ चालज्यो म्हारी सागे। हाँ, वाह, वाह। पण म्हारे कियो बोळा बरस होगा। अच्छा। जको दो ही बातां की मन में ही उड़ जासी कियो। या। तो आज कियो ज्यादा नहीं तो ही दो बातां मूं एक बात की तो मन की काढो। हाँ। रामदेव जी महाराज ने फट ठा पड़गी। अच्छा। कियो ओ तो एन मेन भी ले जाबा ने करे बठे। हाँ। अरे आपां इण कला दिखाई हाँ। वाह वाह। वो कोई बात पर बात की है। यो। जरा आपां तो और तो कियो, थारे दो बातां की मन में है किसी, पहले तो आप बता। हाँ, बा बताए। को शत्रुबंध। तो कांई तो हरभू जी दो बातां बतावे। हाँ। अरे कांई बातां?